तोर शरम नहीं हे, मदहा पियकड़ू, तोर दाई तोला होय, मदहा पियकड़ू, हमर जी। मोर दाई बोलने वाले कोन हे? मोर दाई बोलने वाले कोन हे? कोन हे मोर दाई बोलने वाले? मोर दाई तोर बर का नहीं करिस रे? बेटी बना के राखिस, बेटी बना के। अउ ते मोला एक झन नाती के सुख नहीं दे सके। मोर दाई बोलबे ते, मोर दाई, अबे, उठ, उठ, ऐंठी दे, ऐंठी दे, ऐंठी, ऐंठी दे, ऐंठी, ऐंठी दे। मरबे, मैं तो दारू भट्टी में पाटही, अउ मुर्दा ल पाटही, वही मरबे, वही मरबे, दारू पी पी मरबे, जाओ, वही मरबे। मैं मारूं रे, मैं मारूं। अरे ते मरबे। अरे औरत के जात अस, औरत के जात, मरद जात के पाँव के जूता। साले हमर से बात करबे रे, दू मुठा खा, कोंटा म परे रह। हमर से बात करबे, ज्यादा बात मत कर। एला बेचत हों अभी, काली तोला बेच दूं साले, तोला बेच दूं रे। हमर से बात मत कर। जा रे मन, तोला अन्न परमेश्वरी कभू क्षमा नहीं करे। दाना दाना बर तरसबे रे पापी। झन हंसव, थोके सोचव तो, महूं तो ककरो बेटी आंव ना। मोरो दाई ददा मन तोहरे मन सही पाल पोस के बड़े करिस, बर बिहाव करिस। महूं तोहरे मन सही सपना सजो के ससुराल आय रहेंव बहिनी, कि मोरो नान नान लोग लइका होही, मन लगा के पति सेवा करहूं। मोर आदमी मन दारू नहीं पियत रहिस, वो नहीं पियत रहिस। पता नहीं ये रोगहा दारू अइसे लत लगिस कि दारू आज मोर सऊत बरोबर हो। अब ये सऊत के पीरा ला माई लोगन ले ज्यादा कोन समझ सकथे? मैं तुंहर गांव में एक बात जाने बर आय हों बहिनी, कि ये दारू रूपी राक्षस ला कोन मार के भगाही, कोन बंद करही? ये पुरुष रूपी समाज, उहां बइठे ते सरकार, कोनो बंद नहीं करे। ये पुरुष रूपी समाज ला अपन मस्ती मारे से मतलब हे, अउ वो सरकार ला अपन सरकार चलाय से मतलब हे। फेर सरी दुख के गाज तो हम माई लोगन ऊपर गिरत हे ना। हमर लोग लइका के भविष्य बर्बाद होत हे। जब 10 एकड़ के जोतनदार आज भिखमंगिन मनिहारिन हो गे वो, इही दारू के सेती। जाग जाव बहिनी, अपन मरे सरग नहीं दिखे वो। काबर कोनो कहे हे, कुकुर ल कतको दारू पिया दे, वो मनखे नहीं बन सकय, इंसान नहीं बन सकय। अउ ये मन ल एक पाव तो दारू पिया, कुकुर ले वो पार हो जाही। जाग जाव, मोला विश्वास हे, आज नहीं तो काली, काली नहीं तो परन दिन, ये तुंहर मेटेपार घलो नशा मुक्त, निर्मल, स्वच्छ अउ आदर्श गांव बनही। काकर प्रसादी? तुंहला आघू आय लगही ना, तभे कल्याण हे, नहीं तो बिंदरा विनाश हे। एक बार सबो बहिनी मन हाथ ऊंचा के जोर से ताली बजाव तो। ये बात मोला पूरा विश्वास, आज नहीं तो काली पक्का बनही। आओ हमर घर के बेटी मन का कहत हे, आओ सुनन।